नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला स्वागत हे आप मन के फिर से मोर एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं हा बैठ के पपीता खात हों अउ माँ हा सेकत हे हमर बेबी ला। ना माँ, सेकत हस, माथा ल सेकत हाँ, अभी। माथा ल सेकत हन। हाँ। सेक डरे तभी दे पेट ला, त माथा ल सेकत हन। अभी शाम के 7 बजत हे, अतना टाइम सेकाथे रोज। अउ नई सेकाय ना, त अब्बड़ रोथे सेकाय बर। ठंडा हे ना अभी घर में, तेकर सेती ना। सेकाय बर रोथे, हाँ बेटा, हाँ। तहन सेकबे, त ये दे नींद ह पर गे। हाँ, सेकाय बर रोथे। हाँ। सेकाय के बाद मालिश भी होथे एकर। हाँ, सेकाय के बाद मालिश करथे दे। अउ नींद ह परथे, अइसे के बाद में रोते रही, नई सेकबे त। टाइम में अपन सेका जथे ना, त नींद ह पर जथे। अउ बढ़िया नवा नवा घर में हन अभी हमन ह। हमन नई आए, कतेक दिन होगे माँ नवा घर में आए? एक हफ्ता हो गे। एक हफ्ता ज्यादा होगे माँ। 10 दिन। को आए रहे हन, हाँ, 10 दिन असन होगे। हाँ। ले माँ, ते सेकत रही, अब मैं खाना बनाहूँ। पपीता एक आध ठन बचे, अब खाए के भी मन नहीं करत हे, मन नहीं करे खाए के, एकदम कच्चा पपीता पचर्रा पचर्रा लगथे। हाँ, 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 हाँ। अब टाइम घलो भी खाना बनाए के। हाँ, 7 बज गे, 7 बजे चालू करथों खाना बनाए के। सब्जी वब्जी ला सुधार डरे हूँ। का साग बनाबे त बेटा? मुनगा बड़ी आलू बनाहूँ माँ। हाँ, बढ़िया हे। अच्छा, ठंडी अभी आ गई, बड़ी उड़ी खाए के मन लगथे अभी। हाँ, ठंडी में। छट्ठी में अब्बड़ अकन बरी आए रहिस, तिही बनाहूँ माँ। हाँ, हाँ, बढ़िया हे त। सेवाए लगी ना। बहुत खाली करे हम, हाँ, बनाए। हाँ, तनी खाली करे हस। हाँ, हाँ। बने बहुत का हे बेटी, हाँ। बरी हे, दार, चाउर, बरी करके बने दे, मतलब मइके परिवार के मन सब झन आए रहिथे ना। हाँ। सकला गे, बहुत अकन बने। हाँ। बना दे बेटी। संगवारी हो, मैं खाना बनाना चालू कर डरे हूँ। अउ माँ ओती कर हेबे, अउ मैं बनात हूँ खाना, जल्दी जल्दी बनात हूँ संगवारी हो। अउ भात ला देखो रखे हूँ, सब्जी बनत हे, आलू भूंजत हूँ अभी, मुनगा बड़ी अच्छा लगथे मोला तो मुनगा बड़ी अउ आलू। आप मन ला कइसे लगथे कमेंट करके जरूर बताओ। अउ मैं इतना ज्यादा मुनगा बड़ी खाए हूँ ना संगवारी हो, अभी छेवारी में, छेवारी मन ला मुनगा बड़ी खाए लगथे। इतना सारा मुनगा बड़ी, मतलब बहुत खाए हूँ ए बार मुनगा बड़ी, तब मोर कटासी नहीं लगे, अच्छा ही लगथे। ये दे सुबह उठ गे हमर नानू खा, अउ रोवत हे देख, अउ अइसे झुलाबे, अइसे झुलाबे, अइसे झुलाबे, त रोवे ला मानथे, रोए नहीं। अरे, अरे, अउ, अउ, अउ झुलाना हे, हाँ, चल, अउ झुलाओ, अइसे, अइसे, अइसे झुलाबे त रोए ला कम करथे ना बेटी, नहीं रोए। अरे, रोथे गा, रोथे गा। हाँ, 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 मनाए लगथे लइका मन ला, अइसे करबे, सुबह सुबह उठबे त रोही त पोटार के झुला के, अउ इति तिति किंजार के मनाबे कइसनो करके, त मानथे। हाँ, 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 अइसे करत रही नानुक लइका मन के। ओ बेटा, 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 काय, काय, काय? वाह रे, वाह रे। रोनी बेटी रे, ए रोनी बेटी, नहीं रोय बेटा? नहीं रोय। नहा धो के रेडी हो चुके हों। अब एकदम लेट हो जाथे संगवारी हो, पहिली तो जल्दी हो जावत रहिस हे, अब लइकोरी हो गे हों त लेट हो जाथे ना माँ। हाँ बेटा, अब लइकोरी में अब एक कनिक बीपी आ तो, हाँ। त ए ला, ए ला, ऐसे कपड़ा दे दे। कुछ कुछ करते रहिबे त लेट हो जाथे। हाँ। लेट होवत रहिथे, का करना, लइका वाली होइस तहानी। हाँ, लेट होवत रहिथे एकदम। कोनो होवय, तोरे बात होवय, कतको बात होय हे। लइका लोग आथे तहानी लेट होथे कहीं कहीं। हाँ, लेट होवत रहिथे। लइका बार बार धरे लगथे, पियाए लगथे, रोवत हे तेन मनाए लगथे, सबो झन ला मिलजुल के बेटी। हाँ, तेकर सेती। का करत हस ना? गोरसी बनात हूँ बेटी। हाँ। का हे, मटकी में नहीं रही, डब्बा में बनाए रहे। त छोटे वाले बनाए रहे हस नहीं दे। छोटे वाले? हाँ। त माटी हे, ज्यादा भरा गे रहिस डब्बा में। हाँ। आ मटकी में बनाबे त मस्त बनथे, बरोबर निकाले नहीं लगे। त एखर माटी ना निकालत हूँ। ए दे, एमे हंसिया निकाले, अभी अस कच्चा हे त। हाँ। आ सूखी त ए गोरसी सब फूट जाही, फट जाही, है नी? हाँ। त निकाल देथंव, बना देथंव। अब लइका सेके काम तो आहीच हे। हाँ, सेके काम आही ना। गाल बनाए रहे इतकी बड़, त तो एक ठा छेना नहीं अमात रहिस। तेखर सेती एला बनावत हूँ बेटा। मैं अउ माँ ह अइसने टहले बर बाहर निकले हन ना माँ। हाँ बेटा। थोड़ा बाहर में टहलबो करके, और हाँ। हमर बेबी ला ज्यादा टहलवान नहीं, तो सोचत हन आज टहलवा लेथन कहिके ना माँ। हाँ, और आप मन बहुत कमेंट भी करत रहे हो, मोर डिलीवरी नॉर्मल होए कि ऑपरेशन में करके, बहुत दिन से पूछत रहे हो, तो आज आप मन ला मैं बताहूँ मोर डिलीवरी का होए। मोर डिलीवरी होए, ऑपरेशन में होए संगवारी हो ना माँ, ऑपरेशन में होए। हाँ, हाँ, बेटा। ऑपरेशन में होए ना, तो शुरू में मैं हा छेवरिया लड्डू नहीं खाए रहे हूँ, तो अभी तक खात हूँ पुरते छे, 20 दिन तक तो खाए ही नहीं रहे हूँ। शुरू में खाना नहीं रहे ना माँ? हाँ, शुरू में ऑपरेशन में होबे त। हाँ। माँ ह मस्त बेटी ल पाए हे, बने लागत ना बेटी ल पाए हे? हाँ, बहुत अच्छा लागत बेटी, मोर नतनी ला पाहत ना बेटा। हाँ। बने टुकुर टुकुर देखत संगवारी हो, हाँ। सोए रही, सो के उठ गे हे, शाम हो गे ना। हाँ। बढ़िया, आज मस्त जागत हे, नहीं तो रोज अब्बड़ सोथे। पाय पाय के मन लगथे बेटा, पाय पाय के मन लगथे, देखत हे त। काला देखत हे टुकुर टुकुर का। आज जल्दी से मोर काम कंप्लीट हो गे संगवारी हो, अभी 9:30 बजत रात के, अउ बर्तन वर्तन सब मंजा पूरा कंप्लीट हो गे हे। जात हूँ ओती बर। अउ बेबी तको सो गे हे हमर। अउ माँ पता नहीं का करत हस माँ? मैं काहीच नहीं करत हूँ बेटी, तुहन खाए हव, बैठे हूँ। ये दे तेल सिरा गे, तला गे, तुम्हें मन तरे देखत हव, ये दे तेल हे, ये दे ठंडी, त ये दे ठंडी चटकथे मुंह कान, तेखर हाथ गोड़ ग्लिसरीन। ग्लिसरीन ला बता दे संगवारी हो। सब देखत हव, बोरो प्लस लइस तेल देखत बैठे हूँ बेटा, कुछ नहीं करे आव। आज बूता जल्दी हो गे माँ, मस्त 9:30 बजे सबो बर्तन वर्तन मंजा गे। त जल्दी खाना खाथे नहीं बेटा, खाबो कोनो होय, त जल्दी काम जल्दी होथे, है नहीं? हाँ, हाँ। हाँ, खाना जल्दी हे, जरूरी हे भाई। अब नहीं खाबे, लेट होथे, तहन मांजे बर जल्दी नहीं होय, रात होथे। हाँ, आज जल्दी सोहूँ, मस्त आदमी सो गे हे। हाँ बेटा। जल्दी महूँ सोहूँ, फेर वो दिन रात में उठतेच रहिथे, 2-2 घंटा में उठतेच रहिथे, माँ का बताबे ओकर किस्सा ला। अरे, लइका मन के उही बात आय, कोनो बेरा म खेलही, त कोनो बेरा म जागथे। उठ उठ के रोही फेर। एक तो रोही, हाँ। बाढ़त ले तो ही उपाय होथे लइका मन के बेटी। हाँ। छोटे में। अब जब बाढ़ नहीं ना, तब फिर नींद नहीं आँख मा, ऐसे सोबो माँ, ऐसे करती जात। हाँ। जब तक नहीं बोले सीखे रही, तब तक और रोथे बेटा लइका मन। हाँ। करबे। एमा वो पानी भरे लगही माँ। हाँ, एना कोसक गे दे। हाँ, थोड़ा तब बने होही, एमा डकाल लेवे बर बने होथे, लेकिन वो तो चाटे धर लेथे, रोए धर लेथे, एला हटाबे त। अउ एक ठन बाढ़ी उबली होए धरही, बने बनही बेटी। हाँ। बने लेखन मौसी हा। नहीं, एला मौसी नहीं, गणेश के दोस्त मन दे। अच्छा, गणेश के दोस्त दे। हाँ, चलो, बढ़िया है। मौसी दे हे, तेन तो होती है, वो वाला। हाँ, वो वाली बस दोस्त दे हे, हाँ, छठी माई रहिस ना, हाँ। तो ओकर दोस्त मन दिस हे, मस्त बढ़िया दे हे ना एकदम। हाँ। एला मैं लूहूँ कहिके कहत रहेंव माँ, अउ मस्त छठी माँ गे। हाँ, बहुत अच्छा है भाई। हाँ। नहीं देखे भी नहीं, पानी वाला में। हाँ, अउ अब्बड़ अकन अच्छा अच्छा हे। छठी में बेबी के कुछ कुछ खिलौना हे। हाँ, आही के अब शौक में अब आनी बानी के अब आ गे हे ना हर किसम के। हाँ। तेखर सेती अब देथे बेटी, हाँ। लेगथे शौक में लइका मन बर। मया मन ह सब। हाँ। बढ़िया बढ़िया खिलौना हे, रंग रंग के। पहिली कहाँ रहिस अइसन? हाँ। ले माँ, भई गे, चल अब सोबो, तहूँ जा सो जा। हाँ, हाँ। बढ़िया। तो आज के ब्लॉग ला यही कंप्लीट करथन हमन ह।